हे मेरी चौगानण माँ, जै मन्नै एक छोरा दे दे तू, तो मेरे तो वारे न्यारे हो जाएंगे। अर मन्नै तो तेरे पै सब की आस लगा राखी है। हे चौगानण, देखिए, करिए भली। हे चौगानण माता। ओड़ बूढ़ी लुगाई भी दोपहर में चुराया करके न, इब या के मांगेगी। असल में दुनिया का जाण गेड़ा आ रहा सै, किसे की कुछ नहीं कह सकते। हमने नींद काढण तक फुर्सत नहीं। के करूँ, तो घर नै थी कोनी, आँख लाग गई। मैं तो ताई कन गई थी। अरे के हो गया? ओहो, ऊँ ए चली गई थी। ओ के था? के हो गया? कितना घाम पड़े सै, घर नै रहा कर, बीमार हो जाएगी। तो घर नै एकली के करूं? थाम थे कोनी, और मेरी बात सुन लोगे अक अपनी अपनी गाय जाओगे? बता, तू बता, तेरी के? ताई कन तै आऊं थी ना, एक बूढ़ी लुगाई टूणा करण लाग रही थी। करी जाण दे, तन्नै के सै? देख, किसी बात करे है, किमे तो मांगदी होगी वा भी, करी जाण दे। अर नू बता ने। पढ़ी लिखी हो, किन तै भी बेवकूफां आली बात करी जा सै। नू बता, टूणियां तै किमे मिले आज ताईं? ले। पाखंड हो है। पाखंड पुखंड कुछ ना होंदा, ठीक सै नी? श्रद्धा तै किमे करे ना, तो वा पूरी भी होया करे। श्रद्धा तो टूणे करे, भगवान का नाम लियो। तो किसे स्याणे सापटा ने बताई होगी, जब ए करया होगा। मैं बताऊं, दुकानदारी बना रखी है स्याणे सापटा ने भी, किम्मे कोनी। ये घर क्यों उजड़ रहे हैं? नुए उजड़ रहे हैं उनके कारण। तू तो करे सारी हाण पागल बात। नू बता, वा दोपहर में पागल हो रही थी फिर? वा पागल हो रही थी, अर किसे पाखंडी के चक्कर में फंस रही है, अर तेरे क्यां की कमी है, तैं इन बातां में ध्यान ना दिया कर। तो मैं कोई नु कहूँ अपने कमी है क्यां की, मेरे सिर न हो रहे हो, मैं तो बताऊं थी। ना बताया ना कर इस तले बात, ना तू जाया कर, ये ध्यान ना रख्या कर घणी। तो मैं कित गई हूँ? मैं तो ताई धोरै गई थी, मैं क्या उस बुड्ढी धोरै गई थी? नू बता, बाबू कित सै? मन्नै ना बेरा, खेत में जा रहे होंगे, मैं तो घर ने छोड़ के गई थी। रोटी राटी खाई सै, कोन खाई सै? रोटी तो खुआ दी थी, ठीक सै नी? फिर ठीक। उनका रोटी खाए बिना मैं बाहर जाऊं भी हूँ? हाँ, तो गर्मी सै, सेज जाएगा, पानी पिया जा नू है, रोटी खाया पाछे तो। बस रोटियां का है ना, थारा ही टेम कोनी, बाबू तो टेम पे खा ले हैं। इब स्याणी के करां, तन्नै बेरा प्राइवेट कंपनियां या नौकरी होवे, जावांगे दो पीसे दे देंगे, नहीं टाल। तो तड़के इतनी जमीन कोनी, बाबू गेली खेती करूं तो। हाँ, खूड पाड़ ल्यो, यो किमे दो अक्षर सीख राखे हैं ना, यो दिमाग किते और ला ल्यो। खूडां में बाबू और कायल हो रहे हैं ना, जमीन में कुछ ना है। तन्नै बेरा है ना, 15-16 हजार रुपया में गुजारा ना होंदा। कै रुपये दे हमने, ओवर टाइम मार के 20 हजार रुपये मसां कमाऊं। तो महीना के वह तो सै, फसल की तो अभी तसल्ली कोन्या। उनमें तो 10 हजार रुपये हॉस्टल में दे दिया दीपक खातर। अपनी रागनी गानी है गानी। गानी कमा, मन्नै बेरा है ना, कुकर खर्चा चल रहा है। नू कह रागनी गानी है गानी। तो मैं नू ना कहती, तू छोड़ दे उस नौकरी ने। मैं भी नू कहूं गेल खेती भी चाल पड़ेगी और वा भी चाल पड़ेगी, जब ये काम चालेगा। तो खेती बाबू करण लाग रहा। अर मैं तन्नै एक बात और कहूंगा, तन्नै सिलाई आवे है, सूट साट सीम लिया कर, घर का खर्चा तो काढेगी। हाँ तो सीमण लाग रही रे, एक आधा आ जा हो सीम दूं, इब धक्के तो किसके ठा ठा ल्याऊं? तो मैं तन्नै कद कहूँ धक्के ठा के ल्या, मैं तेरे टाइम पास की कहूँ, सारा दिन ठाली पड़ी रहे। ठीक सै स्याणा, गरम होण की जरूरत ना है। अरे रोटी घाल ल्या दूं? रोटी तो घाल के ल्यावेगी और उरे बैठी रहेगी मेरे धोरे। के बनाया है? आलू की सब्जी बना रखी है। सब्जी, सब्जी 20 पे करा के मेरे खातर चटनी बना दिया कर। हैं। तो आलू खा खा के देख किसी होगी। की हो रहा थारा आज? इतनी बात क्या काटा करो मेरी? घाल ल्या दे जा, रोटी घाल। मैं न्यू कहूँ था भाई, पढ़ लिया, लिख लिया, और दाम सुथरा काम चल रहा है। देख, कामयाबी तो मिलदी सी मिलेगी, हैं? तेरे बाबू का हाड कितना के दिन पिटेगा, हैं? ये देख भाई, छोटा मोटा कोई धंधा और पकड़ ले, नौकरी मिल जाएगी जिद मिल जाएगी। या तो सही। या सही नहीं, पकड़ ले कोई। फार्म भर रख्या है, तैयारी करण लाग रहा हूँ। और इब सीटी का पेपर होगा, उसमें किते हो जा पेपर पास तो हरियाणा सरकार नौकरी देवण लाग रही। नौकरी तो देवण लाग रही है, मानू हूँ, इब पेपर भी होगा, 5-4 महीने बाद में आगे तो होगा पेपर। तो उसकी तैयारी करेंगे जिद्दे तो काका पेपर पास होगा। भाई, घणा ही पढ़ लिया, और ये तैयारी व्यारी भी नहीं चल ही जाएंगी। कोई न कोई और भी धंधा देख ले साथ के साथ। अरे किमे 8 रह, 10 रह, किमे और सहारा लाग जाएगा तेरे बाबू का, हैं? वो दिन भर, दिन भर खाट पर बैठता जा सै। उस कानी भी देख ल्यो। काका, सलाह तो न्यू ही थी मेरे, सरकारी नौकरी करा, बाबू भी न्यू ही कहा सरकारी कर ले, कंपनियां में कै रुपया देवे, 10-12 हजार देवे, खा पी के किमे बचदा तो कोनी, न्यू हाड पेड़ ने भला ही देख ल्यो। सरकारी मिले नहीं और प्राइवेट करे नहीं, बाबू का ही हाड पीट ले फिर, हैं? धंधा कोई करना कोनी, क्यों सरकारी मिलेगा, जिद्दे तो करेगा तू। काका देखा है ना, सलाह तो न्यू ही सरकारी मिल जा ना, अर की फिर प्राइवेट कंपनी में तो काम करना पड़ेगा। मैं न्यू कहूँ, 10-12 की मिल जाए ना, वा कर ले। सरकारी मिले ना जिद, अपना को लिखत म कोनी और उसने छोड़ दे, सरकारी वाली पकड़ ले। एक बड़ा बड़ा आदमी भी ये बात करण लाग रहा है और साथ पढ़ाई भी करण लाग रहे हैं आजकल। ये तो सै काका। और जब भाई हाथ पै हाथ धरी बैठे, न्यू बैठे रहेगा ना, तो काम चाले कोनी बीरा। मैं तो अपना करके कहूँ हूँ, नहीं, मेरा आंट भी कोनी। क्यों? तेरे बाबू की मेरी कदे की उठ बैठ सै, लंगोटिया यार, हाँ। जिद मेरे उस कानी देख के मेरा जी बड़ा है। फिर भाई देख, मानना तो तेरी सलाह, ना मानना तो भाई मैं क्या कह सकूँ? ना काका, आजकल दूसरे कुण सोचे है, याराना जिद्दे सोचो तम। देख बेटा, मैं तो तेरे भले की एक सोचूं हूँ। तड़के देख, दो आना हो जाएगा, तो ब्याहने थे ना भी सै, पढ़ाई पे भी लागण लग रहा खर्चा, नौकरी लगेगा उस टाइम भी लगेगा। आजकल फ्री में नौकरी भी कोनी। उसमें भी 2-5 लाख रुपया ले ले। हाँ, आजकल उसमें भी रिश्वत ले। हाँ, तो इस कारण तो देख, किमे कमाओगा तो तेरे काम आओगा। क्यों, तेरे बाबू तो कित ले जाएगा? और वो तो तेरे किमे न किमे सहारा लगा हुआ है। बिजली भी कोनी आई, मैं तड़े दूजा के करूं? भाभी का फोन। हेलो, राम राम भाभी। हाँ, हम तो ठीक सां, तू सुना? अच्छा, कर लिया काम को? मन्ने तो कर लिया, लाइट की बाट देखूं थी आज तो। अर मेरी तो छोड़, किमे जागेगी क्या आस। एक बात बता, ये डॉक्टरां के तो कितनी दवाई ले ली तने, तो मन्ने भी बेरा है, और तो के करना हो था, हाथ पैर तो मारे माणस। मैं है ना, एक बात बताऊं हूँ, मानना तो। अरे एक पड़ोस में बुड्ढी है और उसका बालक ना होंदे, और किसी स्याणे धोरे गई थी, अरे वा सै देख किसी बोली बोली बात करे है। अरे मैं चाल पड़ूंगी गेल्यां, तेरे पर ना जाया जा एकली, मन्ने भी बेरा है। ओहो, तो किमे बताओगा तो मैं कर दूंगी, मन्ने के खुशी कोन्या होवेगी। हाँ, अरे इसा कुछ ना बताओ, बताण ने के बताओ था, या अपनी माता रानी का थोड़ा घणा वो होया करे, ओए बताओगा, अर मैं कर दूंगी जो भी बताओगा, तू टेंशन ना लेवे इतनी। हाँ, ना ठीक सै, मैं तन्ने है ना शाम ने बता दूंगी कद चालना है। ओहो, तू घर नहीं बे क्यों जिक्रा करे किते? अर भाई तो मैं आप बात कर लूंगी ना। आ गया के भाई? ठीक सै, रोटी पानी दे दे, फिर मिला लिए मेरे धोरे तो। हाँ, ठीक। देख, अरे भगवान सुन ले तो अच्छी ये बात सै। 4 साल हो गए, मैं भी वहाँ आए कोना, इतना और काम कर लूँ घणा। ले बाबू, मैं जाऊँ हूँ ड्यूटी पे। ड्यूटी जाना ही पड़ेगा भाई। हाँ, नू है ड्यूटी पे के, इब तो रोज सांझ ने घरां आ जाया करता। इब 3 दिन कोनी आऊँ मैं। 3 दिन कोनी आ? हाँ, ओवर टाइम मारूंगा, चौथे दिन आऊंगा। ध्यान रखिए घर का। अरे, ड्यूटी तो ही काम चल रहा है अपना, ओवर टाइम की क्या जरूरत है? बाबू, मेरे साथ का था ना वो छोरा, उसका ब्याह सै और वो छुट्टी ले गया। वो बात तो ठीक सै भाई। ये कंपनी का ऑर्डर तो मानने पड़ेंगे, के करा? या तो तेरी सही है, फिर मैं तो न्यू कहूँ ना, अरे ये एकली बोड़ी है, हैं? के डर है बाबू? छोटा बड्डा कोई बालक भी कोनी सा। बालक तो इब तेरला पोता तो इब छुट्टियां में आओगा। अरे छुट्टी कौन सी आज पड़गी? 2 महीना आगे हम जून में पड़ेगी जाके छुट्टी तो। के बात होगी बाबू, पढ़ाई भी जरूरी है, छुट्टी पड़ेंगी जिद्दे आवैगा छोरा तो। भाई, वा बात तो ठीक सै तेरी, फेर मेरा तो कहणा यो था ना, ओड़ घर में या बाळक एकली के करेगी अर किस तरह टाइम पास करेगी अपणा? हो जाएगा बाबू टाइम पास ना, घर का काम के थोड़ा सै, इसी बात करै तैं भी। अर मैं कौन सा सारा दिन उरे बैठ्या रहूं, मैं भी तो रात नै बड़ूं हूँ। भाई, दिन का रात का फर्क सै कि मैं तो बैठक में पड़्या रहूं, आंट कोनी, भीतर मान ले भाई, आसंग सरधा ना हो, तो उरे ताईं उठ के आवण की आसंग ना हो, बाळक धोरै हो ना, बाबू नै कहिए, डॉक्टर नै बुला दे, सौ ढाळ की बात हो, हाँ, घर में। मन्नै समझा दी बाबू, ठीक है, अर मजबूरी सै कंपनी की भी, जिद जाऊं हूँ, नहीं मैं भी घर नै आके राजी हूँ। ठीक सै भाई। रात री दवाई पाणी भी लेणा और भी काम हो जाए। चलो, ठीक। अर खेत खात में ना जाइए, गर्मी सै। अरे मैं तो न्यू है, माड़ा जी बिलमा ल्यूं हूँ, खेत ताईं हांड आऊं हूँ। आऊं हूँ मैं, ये काम कुम ना करिए घणा। ठीक। कोनी करूँ। जाऊं फिर मैं। चले जा, और तो के करूँगा, बता। अरे, रोटी पाणी खा ली के? रोटी पाणी तो बांध ली मैं, चार परांठे। किमे खा भी ले रे। ये भूख लागे बाबू सवेरे पहला। यार, बेरा कोनी, ये ड्यूटी पर जाणी है ना, तड़के 8 बजे छूट दे हैं। ये तन्ने बेरा कोनी भूख। शहर आळा है काम हो, आप ही गाम में रहो। अर होक्का कम पिया कर, डॉक्टर नाट रह्या कह तन्ने। कद पीऊं हूँ? बेरा कोनी, कोड पे देख लियो, ढुड्डू आगे धरया रे। अरे बढ़ रहा है इसका। ये तो भरवा दा बाबू, तै भी मन्नै चराओ सै, बराबर का हो रहे हूँ तेरे। ठीक सै भाई, कोनी पीऊं। ठीक सै, जाऊं बाबू, लेट हो जाऊं। ठीक सै, जा। कह तो छोरा भी ठीक सै। दो आना ना कमावैगा तो कितना होगा खाण में? दादी, मन्नै एक बात बूझणी थी थारे तै। बूझ बेटी। मैं न्यू कहूं थी, हाँ। मेरी भाभी कै ना बाळक ना होंदे, हाँ। सारे तै दुआई दुआ ली। हाँ। कोई राह बताओ नी थाम, थाम भी फिर भी बड्डी स्याणी सो। हाँ भाई, बूझा बाखड़ा करवा लियो, माता बड्डी सै गुड़गाम आळी, उठै उनका धर द्यो वार की नै, कोई संदक संदक लगावणी बताओ तो वो लगा द्यो। स्याणा सेवड़ां कन दिखाओ, डॉक्टरां तै के हो सै? डॉक्टर तो न्यू ठगण का सै। तो दादी, थाम किसे नै जाण पिछाण हो तो थाम बता द्यो। मन्नै तो बेरा तो कोनी इन चीजां का, कित के हो है, माता का भी ना बेरा, मैं तो अपणा धोक ला द्यूं सूं घर नै ही। घर नै धोक लगाए किमे कोनी हो। अर माता कै ठेठ जाओ, 40 साल की लुगाई कै जोड़ली छोरी जामी सै भी म्हारे गाम में। अच्छा। 40 साल हो गया था, वारी वाट दर बोकरी, उड़ै सी बांध के धर दे, उड़ै सी बांध के धर दे। अर कोई जात हो, पूरा 40 साल हो गया, उसतै छोटी दो बाण सै, टाबर टीकरां हो ली, ऑपरेशन करा के नचीत हो रही, उसकै वा बड्डी बड्डी। अर न्यारी कोठी बणा रखी, मुझे कुण बरता, न्यू कहना, कुण बरता हो इसकी कोठी नै? तो कोई जात हो गुड़गाम बोले, आए चल इसके तू भी। बस चाल पड़ूंगी। वो सारा उधर रखा था, मारी उधर के गुड़गाम में माता कै चढ़ाई, आम दी पेट पड़ गई। अच्छा। और दो जोड़ली जामी मिल, जामी तो छोरी मिल, वो कुछ तो चालदी होगी। ए राती, छोरा छोरी तो करम के सै। हाँ, तो करम का जाओ, सै। और न्यू जेठी तो छोरी भी हो जो, जमाए अच्छी बात तो सै। बेटी भी अच्छी। और फिर कुकर के, हाँ, के तो वार गुड़गाम में चल जाओ ना, कोई धर दे वार की ना, पीलो चुंदड़ी की वार की माता को 20 रुपया नारियल, चुंदड़ी बाहर कपड़े की, भाई माता रानी, पेट मंड जाओ, पेट मंड दी साथ ठेठ दुखा ल्याऊंगी। अच्छा, यो तो मैं वार के धर दूंगी दादी। अक ओड़ भाभी और पे धरवाणा पड़ेगा। वो धरेंगी, बता दिए उन्होंने। कोई नी। अर न्यू है, मैं भी तो, मेरा भी तो खून है, मैं धर दूंगी किमे आंट कोनी पड़ै वो तो। ना दादी, मैं न्यू ना कहंदी, सामान तो उनका ले ल्यांगी, हाँ। और घर नै जाके धर आऊंगी बाहर। हाँ, घर नै जाके धरिए। हाँ। अरे एक बाबो है, उन कन चल जाए, वो बाबा कन जाके न कईयां कै हो गया टाबर। ए दादी, उस कन भी जा आऊंगी। हाँ। थम जाणो हो के? हाँ। तेरा दिल ले जाएगा। और तू चालिए बनाई, तेरी भाभी ने ले गई है। और वो इसी दवाई देगो, और देखे 9 महीना यार टाबर हो जा। ए दादी, न्याले हो जावांगे, जे यो काम बन जाएगा तो। तम मन्ने बता दियो कि चलना है, मैं भाभी ने बुला लूंगी पहले दिन। फोन कर दूंगी, और तू आ जिए तेरी भाभी ने लेके, और देखे तू गोदी भर देगो। दादी, आपां ने और के चाहिए सै? अर म्हारे तो सब क्यां की मौज सै, तन्ने बेरा है। एक यो भाई के औलाद आली वो हो रही है, बस राम या और सुन ले। हो जाएगो। तो गंगा नहाए हो जावांगे। ना बढ़िया, तो देखे पर छोटी छोरो होगो, और तू लेके आ जिए, और दवाई इसी देगो, नौवा महीना ही भाई, टाबर ना हो जा तो। ठीक सै दादी। हाँ। थम मन्ने बता दियो और मैं बुला लूंगी, हैं? हाँ, बुला लियो। किस दिन चलना हो है? ए मंगलवार ने, और शनिवार नै दोबारा नै बुलाओ। ठीक है, तो इब शनिवार आओगा। हाँ। मैं उसनै पहले दिन बुला लूंगी शाम नै। हाँ, और पहले दिन। टाइम तै चाल पड़ांगे। हाँ, तड़कै बखत ही चालांगे। ठीक, मैं इब तो घर नै जाऊँ। ठीक सै दादी, हैं? हाँ, थाम भी वो मैं जब भूल जूं ना, तो अटका आऊंगी सेधण। फेर आ जाइए। कैसे तुम जाऊँ ना, पता कि मैं ना, मन्नै धरया नहीं और नहीं, ना ध्यान रहो एक आधी चीज। ठीक सै तो दादी, राम राम। भाभी राम राम, किस तरह जड़े जड़ जा है? राम राम देवर, तेरी दो पे। और तबीयत पाणी ठीक सै? ठीक सै मेरी तो तबीयत। तू के खसै इस ट्रैक्टर के दोपहरी का मैं? भाभी, मैं के खसूं थो, यो हुक ढिल्लो हो रह्यो ट्रैक्टर को, तड़के ट्राली ले आया, बड बड करे थी, अनसेट करूं थो, अरे तेल भी घला के ल्याणा है। रहण दे देवर, तू कड़े के सेट करे था इसनै। क्यों भाभी, काम तो करणा ही पड़ेगा, कमा के तो खाणा ही पड़ेगा। हो हो देवर, मन्नै भी बेरा कमा के खाणा पड़ेगा। मैं तो मजाक करूं थी, गरम क्यों होवै सै तू? किम भाभी, म्हारे कानी भी देख ले, कोई बाण बूण तो म्हारो करा दे रिश्तो, ये उम्र टपण ला रही है। टप गई बे उम्र थारी। क्यों? पहला है ना, अपणे पैरां पर खड़े हो लो, किते कामयाब होके दिखा दो। ये खेती में कुछ ना धरया। पैरां पर तो भाभी मैं मेरां पे खड़्या हूँ, तेरां पे खड़्या हूँ। थारी या मजाक करण आली बण जा कोनी, मन्नै भी बेरा थाम थारे पैरां पे खड़े हो, फिर किते कामयाब होकर दिखाओ, थामनै पिछली बात ना सुणी। कामयाब तो भाभी खेती करण लाग रे, पढ़ण लाग रे, ये नौकरी मिलदी सी मिलेगी। या बात तो ठीक कह देवर, अर अपणे बरग्यां नै तो या नौकरी ठ्यांदी भी कोन्या, को रुपये भर दे है तो मिल ज्या है, ना तो अपणे तो खेती बांडा आणी सै। अर ताई और के कर रही सै? ताई और तो यो है बस डांगर ढोर का, तमनै बेरा है घर का काम निमटदा है कोनी। या तो ठीक है, अर निमड़े भी क्यूकर, एक जणी सै, थारे ती 70 बै न्यू कह लिए डांगर कम कर ल्यो, पर ना 10 म्हैसां बिना थामनै के रसाई बैठै है। डांगरां बिना सरै भी तो कोनी, इनका दूध बेच बेच के तो गुजारा हो रहा है। आज इतनी महंगाई का मैं तमनै बेरा है, कित कित जावां, काम तो करणा ही पड़ेगा। के करे देवर, चुगरदा तो मर हो रही है जमींदार की। खेती करां हां, उसकी न्यू तसल्ली कोन रहंदी, 6 महीन्यां में आ भी जागी के ना। अर नौकरी की न्यू आस कर ल्यां, कम तै कम आंधी आओ चाहे मींह, महीना आले दिन आवै तो गी। ये तो सही। ठीक सै, कर ले, मैं भी दोपहरी में कड़े तेरे आड़ै जोटा लुआ दिया। कोई ना भाभी, न्यू बस बोल के टेम टप जाओ। या तो है ही। अर मैं कौन सी बिना बोले टपूं फिर? सारा दिन ओड़ै घर नै के लिए ना पड़ना है। थारा तो न्यू सुख कोनी, सात घड़ी आ जावां, बतला ल्यां भाभी गेल। टेम तो कोन लगदा भाभी यार, ये हंसी ठट्ठे चालणे हैं और गैल तो ये अच्छी बड़ाई होणी है, बुराई तो कौन करे। बड़ाई की तो बाट क्यां नै देखै, बुराई ये घणी चालेंगी आजकल तो। तन्नै भाभी वा रिश्ता आली ना सोची, वो गोल करगी बात नै। आहो, करूंगी बात, ये बात पे सरसम हरी ना होवै। या तो सही, करिए जिक्र चलाइए। तन्नै बेरा है, जिक्र कर राख्या है, जबे तू बार बार में टोकै सै। इब अगले किमे बेरा देंगे जबे, तेरे तै बताई थी ना, मौसी की छोरी खातर बात कर राखी सै। ठीक सै भाभी। ठीक सै, कर ले। हे माता रानी, या बेटा मेरी भाभी खातर देऊं हूँ, उसकी भी गोद हरी भरी हो जा। माता रानी सुणिए, सुणिए माता रानी। देश का तो जम्मा भरम भाज गया। देख, दोपहर के में सनक लगाण लग रही है, न्यू देखण कोई आवे है, जावे है, आपकी उसमें मस्त हो रही। एक घंटा हो गया, ना तो बाबू, ना वा, कित लिकड़ के जा रहे हैं। ये राम भाई। बाबू, हाँ भाई। के बात करने? पाजी आगरो कदे तो। एक घंटा हो गया मन्ने। अच्छा। कित जा रहे थे? अरे कित जा रहा था? मैं तो खेत कानी जा रहा था। और वो तेरी बुढ़िया? उरे ही होगी, अड़ोस पड़ोस में चली गई होगी कि ना तेरे काका। बेरा ना कुआड़ खुले पड़े सैं, नू बेरा ये नाज के कट्टे नुए धरे, को ठा ले गया तो। मैं तो गया ना जी, तो घर नहीं थी, वो गेल तै गई सै किन्ने, और बालक नहीं चला जाया अपने। आजकल तन्ने बेरा है ना बाबू, बेवड़े हांडे हैं दारू पीणी है, जब दे एक कट्टा ठा ले जाएगा, उनका के बिगड़ेगा? ठीक है भाई, खेत में हूँ रहा। आजकल वाली बात कोई मेरे भी याद आई। ये मैं आऊँ था ना खेत में था, और अपना वो चुराया कोनी पड़ा उरे रोड पे। उठे एक बीरबानी धोली दोपहर में सनक लगाण लाग। अरे इस देश की है ना, जम्मा ही शर्म भाज गई भाई। बाबू, एक बात बताऊं, मेरे ख्याल में ताम भी रुपये चुकदे तो नहीं हांडण लागे संद काम ते। तेरा दिमाग तो सही है के? तो मैं संदक में तो रुपये चुगण लग गया कितना? तो तेरी बोडिया ने भी योए दिखी जा, तन्ने भी योए, तम संदक देखते हांडी जाओ। अरे मैं तो उड़े गाऊं था ना, रास्ते के ऊपर बैठी थी वा। बेरा ना, और दिन ही वा बोली, मैं भी आऊं थी। मन्ने भी रास्ते में देखी एक लुगाई, करण दे, गू खाण दे दुनिया ने। खेत में तो आऊं ध्यानी तो रोड के ऊपर का तो टपना ही पड़ेगा, और वो टपांगे तो वो चौराया भी उड़े आओगा। बाबू, इस दुनिया का ने अंत आ रहा जमा, तने बेरा है ने, कमा किन तो खाया कोन जांदा। हाँ, बात फिर तो सही है तेरी। तो समझदार आदमी हो के ना, फिर ये बात करे। एक बात बता, इन लटोटरा मिले के है, मेरी यह समझ में कोनी आ रही है। दोपहर में के उसकी करड़ाई लाग रही है, इतनी दूर भाजी गई है वा। बाबू, यो देश है, मरेगा यो तो। तन्ने बता के मतलब से, अपने घर की चिंता करया कर। अपने घर की के चिंता करनी है, अपना तो सुथरा काम चल रहा है। और चिंता तो उनका होया करे जिनका भाई अड़चन हो, काम सुथरा नहीं चलता हो, लड़ाई दंगा रंदा हो। तो बाबू, कमा के न खाना पड़ेगा। इन टूणे करया तो काम सुथरा कोन चल रहा है, और ना किमे वो है। अरे छोड़ दे ना, तू कुआं में पड़ो और जेर में लिकड़ो, आप इन के मतलब है? जिक्रा तू है करे। अरे मैं तो न्यू कहूँ, इस देश की शर्म बाज रही है। बाजी मैं तो वो बताऊं था। ये कुर्ते पजामा कद सिमा लिए? ये तो वो सिर में सिमाए ले लिए थे, एक बेचनी आ गई। एक बात बताऊं बाबू, अपना घरां कितना कपड़ा पड़्या, ये चलना कोनी दो दिन भी। अरे ये कुर्तिया ले लिया तो तेरा इतना रोना पड़ गया, क्यों? रोना कोन कहंदा मैं, बढ़िया सिमवा ले, या कहूँ सूं मैं। मैं भाई, मेरी वो पसंद आ गई। हर तो मोल के कदे पहरे है कोन करदा। वो आके बैठ गया, बेटी चोद ने बोले, मेरी बोणी है कोनी हुई। और मन्ने है ना, बोणी करवा दे। हाँ, कर भी खर्च दिए। के खर्च कर दिए? 500 रुपया कुर्ता पजामा लिया था। फिर 1000 रुपये सिलाई के लागो, बढ़िया कपड़े के सिमो। हाँ, तो 2000 में पड़े ना। मैं देख के ना आऊँ, पड़ोसियां के जा री होगी तो बोल के ले आऊँ। देख, गर्मी के मेले का है, इब गर्मी आ गई। ठीक से, तन्ने पहरना, मन्ने के करना। क्यों? मैं तो तन्ने भी नहीं कहूँ, ये सुथनी साथनी छोड़ दे। बाबू, और कुर्ता पजामा पहरे। कंपनी में कोन पहरण दे, अलाउड कोनी। के पर कंपनी वो कुर्सी पे बैठे, वो कुर्ते पजामे पहर के बैठन लाग रे। तो बाबू, मैं कुर्सी पे कोन बैठदा, मशीन पे खड़्या रहना पड़े है। ठीक है भाई, थारत कौन जीतता है? जीतण की बात कोनी, धोले आजकल वाला ये टिंगर जीतने कोन दे किसे डाले। ले, मैं उनका जाके ना रामफल ताऊ रे, उनने जाई पाओगी वा। ठीक से, बुला ले। और रोटी खावां, रोटियां टाइम हो रहा। ठीक से। बाबू ना लिया खेत में तो। रखी जा रही थी। थाम कोई आ गए? कोई आ गया, 2 घंटे हो गए यार, दोपहर में कित हांडे तू? मैं तो वो ताई बाला कन जा रही थी। तन्ने नू बेरा है ना, ताई बाला कन जा रही थी, सांझ सवेरे भी जा सके, दोपहर में जाना जरूरी है? तो काम बन गया था और सांझ सवेरे तो काम हो गया है। इसमें क्या ले रही है? कुछ ना, ये तो उड़े पड़्या था, कुत्ते ठा ले गए होंगे। कुत्ते, ये तो गिलास तो पंडा छूट गया। ये देख, नाज के कट्टे कितने पड़े हैं, कोई ना कोई बेवड़ा आके ठा ले जाएगा, कुआड़ मूंद जाया करे। कोई ना ठा के ले जांदा, और गिलास भी अपना कोनी, ताई का ऐसा है। क्यों उठा के ले आई? अपने कहना आंदे, अपने शेरू बैठा रहे, बाहर ना बड़न दे है और कुत्त्यां ने। फिर ताई के दिया और? तो दिया आऊंगी, पूरा लिया के गेर रखा था। बेरा है ना, तेरा भी बेरा है पाटे ने। मेरा ना बेरा पाटे, ये मन्ने के कर दिया ऐसा? कर दिया इस तो फालतू के करेगी? 3 दिन में घर ना आया, घर नहीं कोन पाई तू, और फोन ना तो गेली रखा करे। 6 घंटी मार ली मन्ने, आदमी कम से कम फोन तो गेली रखे। अच्छा, इब मैं फोन न गेल गेल ठाए हांडू, और शाम ने भी बता सको थे, अगर मैं कल सवेरे ने घर ना आऊंगा। मेरे घर की नौकरी कोनी, ठीक से। मैं तो 3 दिन की कह के गया था, 2 दिन में आ गया, आ गया वो छोरा। फिर मेरा क्यों शेर हो, दूसरा का छो मेरे ऊपर तार दे, हाँ कने। स्याणी, छो कोन करदा मैं, मैं नू कहूँ अपने घर ना रहा कर। तन्नू बेरा खेत में तू रहा कि मैं उजाड़ हो गया ना, मुश्किल हो जाएगी। कुछ ना हुंदा, ठीक से नी, अपना पड़ोसी सा कोन्या कि मैं नुकसान हो जाएगा। और बाहर का कोई ना बड़ाड़, थार तो बहम हो रहा है, पीणिए नुए बढ़ जाएंगे कि किसी के घर ना। ठीक से, कि मैं सामान उठा खान जिद बेरा पाटेगा तने। ले गिलास मैं दियाऊंगा ताई और मैं जाऊं तो हूं। तो चाय पानी पी लो, रोटी पानी खा लो, शाम ने चले जाइयो। के बना रखे है? फिर आलूआं का नाम लूंगी, फिर कहीं आलू चटनी बना दूंगी। चलो। चल आ जा। वो आंदे ठा लिया बाहर ने मुंह और कहा भूखा मरदा भड़कू है और के करूं? महाराज जी, एक संदक तो दे दी मन्ने, इब और के करना पड़ेगा? थारा जी मोटी बीमारी है, एक संदक तो काम नहीं चल रहा है, पांच सात संदक लगानी पड़ेंगी। और तम तो थारी भाभी खातिर कर रहे हो, तो तमने तो कई संदक लगानी पड़ेंगी। थारा कोई समस्या हो तो मन्ने बताओ। ना ना महाराज जी, म्हारे तो कोई दिक्कत कोन्या, बस या भाभी आली ये दिक्कत सै, इनकी राम सुन ले। न्यू है जी, थारी भाभी भी हो जा, कोई थारा भाई हो, हमने काम करा था ना, वो तो कर दिया, चलो कोई बात ना। गलत जन्म का भी दोष हो, इस जन्म का भी हो, बेरा कोन्या के गलत कर राख्या हो, थारे भाई ने कर राख्या हो, थारी भाभी ने कर राख्या हो, भगवान सुनेगा, थारी झोली भर देगा। तो महाराज जी, या तो थाम ए बताओगे कौन से में दोष सै, कौन से के कर्मां में दिक्कत आ रही, अर जो कहोगे हम तो वो ही कर सकां हां। न्यू है जी, हम तो इसके सेवक सां और इसकी कृपा हो जाएगी और भगवान की दया तै थारी झोली भर जाएगी। चिंता मत करो, तमने जो बताया है वो उपाय करो, भगवान थारी जल्दी सुन ले। आप उस बात का ध्यान रखियो, सात संदक लगानी बताई थी, बस सारी लगानी, एक भी कम नहीं होनी चाहिए। ना ना महाराज जी, मैं एक भी संदक ना छोड़ूं, और जो जुकर बताया ना, नुए करूंगी। मैं अपनी भाभी की कोख हरी करण खातर कुछ भी कर सकूं हूँ। जो आपने कही है ना बेटी, वो पूरा काम कर दो, भगवान थारी सारी मन्नत पूरी करेगा। ठीक है महाराज जी। खुश रहो। अरे सुनै है के? के कहो थे, हो लिए के थम तैयार? हो लिया तैयार तो के करां? के करे थी? कुछ ना, मैं तो थोड़े बर्तन धो के आई हूँ, और तो बन गया था। मैं कहूंगा, एक बोतल खाली पड़ी है के? देखनी पड़ेगी वो तो। देखनी कोनी, वो एक यार दोस्त है, लासी मंगावै था। तो लासी घाल दी। पहले भी बता सको, लासी भी कोन्या, मन्नै तो घाल दी सारी ताई कै। थोड़ी बहुत तो राख लिया करी, फोन ही आया उसका। थामने बेरा है, चलो। बाबू ले अपना एक गिलास राख्या करूं, उन ते बाबू ते दे दी वा, और ताई कै घाल दी थी। कोई नहीं, ना है तो तड़का उड़का फेर जाऊंगा, जल्दी जाऊंगा। कोई नहीं, आगे तै पहले बोतल भर के धर दूंगी, बता दियो। ठीक सै। और मन्ने भी करनी थी एक बात थारे तै। बता। वो मैं न्यू कहूं थी, रहत जगुआ ल्यां के? अच्छी बात सै तो, नाटै कौन सै? नाटदे तो कोन्या, फिर भी बूझणा तो जरूरी हो है। इस तरां काम नै कोई नाट्या करै के? तन्नै बेरा पितरां की रात जगेगी, शुभ काम है ये तो। अर किमे सामान ल्याणा हो, बाबू नै बता दिए, ल्या होगा। ठीक सै, वो तो सामान तो बाबू ले आओगा। मेरे न्यू हो री थी कदे खामखा ही थम ना छो में आ जाओ। इस तरां चीज नाटण की होया करै के, छो में क्यों आऊंगा मैं, कोई गलत काम सै? अरे अच्छी बात सै। फिर तो ठीक सै। अर थम आ जियो। मेरा तो देख तन्नै बेरा कंपनी का ऐसा ए काम सै, टेम लग गया तो आ जाऊंगा। अर नहीं तू कर लिए, लुगाई पताइयां के काम हो है, मेरा बता के सै। लुगाई पताइयां के तो जो प्रसाद मंगाणा हो बाबू मंगा लिए, बांट दिए बस। ज्यां तै तो कहूँ थी, बाबू गैल ना करणा पड़ै, तो कोई नहीं ले बाबू मंगा लूंगी, अर ना तो वो थारा भाई रह काका आला छोरा। अरे मैं बताऊं तो ना, एक आधी बूढ़ी ठेरी नै बुला लिए। ले, वे तो आवेंगी। अर किमे दे दिए, कदे नुए सुक्की टपा दे। अच्छा, लेण देण तै कद पाछे हट गई मैं? बताऊं सूं मैं तो, गाम तै ल्याओड़े सूट होंगे, बढ़िया बढ़िया छांट के दे दिए। गाम तै ल्याओड़े भी हैं, अर ना तो एक एक ल्या देंगे। आपां के रोज रात जगवावां हां। ल्याण का तन्नै बेरा इतना टेम कोनी। इब तू एकली कित हांडेगी बाजार में? कोई बात कोनी, मैं काकी नै लेके चली जाऊंगी अगर जाणा होगा तो, अर नहीं तो चुंदड़ी ल्या दूंगी। आड़े सारे दुकान खोली है नई, उसके तै ले आऊंगी। देख लिए, वो तो स्याणी तमने बेरा, लुगाइयां के दिया करें, के लिया करें। ठीक सै स्याणा, मन्नै तो न्यूए बूझणी थी, अक रात जगा लूं के ना, थमनै हाँ भर ली, इसतै बड़ी खुशी की के बात हो थी। फिर एक काम और कर लिए, तेरे घर नै फोन कर दिए, तेरी भाभी आ जाएगी एक रात खातर। अच्छा, ठीक सै ना, मैं फोन कर दूंगी। क्यों? हाँ। न्यू सोचेंगे, रात जगाई, म्हारी पूछे कोनी करी। इब छोरी अपणे सै कोनी, छोरियां नै बुलावां तो। या बात तो ठीक कहो सो तम। ना, मैं भाई धोरै फोन कर दूंगी, जो उसनै टेम होगा तो वो लेके आ जाएगा भाभी नै, अर ना तो भाभी अकेली भी आ जाएगी। आ जाएगी, आण नै बस में बिठा, बस के डर सै। ठीक सै, थमने तैयारी कर ली के? कर ली मन्नै तो तैयारी यार, लासी राखी, मैं फोन मार दूंगा, तड़कै उड़कै ले जाऊंगा फिर, ठीक सै? ठीक सै, थमने ना टेम लगेगा तो बस में धर दूंगी और ले जियो बस स्टैंड पे तै। आ रहण दे तू, 1 घंटा में बस स्टैंड पे पहुंचेगी। टुलक दी, टुलक दी, कम खाया कर थोड़ा। बस जांदे जांदे भी बोल मारणी, न्यू कोन्या राजी सलाह लिकड़ जूं। गर्मी की कसूती हो रही। ले बाबू, नींबू पानी। नींबू का पानी बना लिया। और बाबू, गर्मी हो रही है। हाँ, गर्मी तो हो रही है भाई। और मैं न्यू कहूँ थी, मैं मंदिर में जाके आऊँ हूँ। मंदिर में? अच्छी बात सै भाई, मंदिर में तो जाणा भी चाहिए, भगवान का नाम लेणा चाहिए। हाँ बाबू, और वो मन्नै थोड़ा टाइम लाग जाएगा। टाइम? किमे सत्संग सत्संग सै के बोला? हाँ, सत्संग करा राख्या बाबू, परला पाना में सुमन कोन्या? हाँ। मेरे धोरै आया करै कई बै देख्यो तो, उसने करा राख्या है सत्संग। कोई बात ना बेटा, जाइए। और मखा कदे कांई तम चिंता करो, पहले बता दूं एक बार। ना, बढ़िया करया, नहीं तो मेरे न्यू रह, बेरा कोनी बहू कित गई, कित गई। रोटी घाल दूं के थारी? ए, तू चली जा, मैं खा लूंगा घाल के पाछै। इब मन्नै भूख सी कोनी। और देख लियो बाबू, न्यू इबे तो 10-5 मिनट में हूँ आड़े, जे इबे खाओ तो बता दियो। ना, इबे कोनी खांदा भाई, मैं घाल लूंगा, आपे खा लूंगा। मेरे लिए टेंशन ना ले, और सत्संग में जा आइए। ओ बाबू, किसी बात करो, थारी टेंशन हम ना ल्यांगे तो बताओ और कौन करेगा? भाई, या तो है ही। फिर मैं न्यू कहूँ, अक छोरा बारणे रहा भाई, सत्संग आली तो आंट कोनी। फिर ये है ना, अड़ोस पड़ोस में इतनी ना जाया करे, हैं? ये बारणे है ना, लोग बात बनावैं हैं। बाबू, औरां की सुण सुण के आपां क्यों घुट घुट के जीवांगे, या कोई बात होई? थमनै थारे बाळकां पे विश्वास है ना? बेटा, विश्वास तो है, न्यू कह्या करें, लठ का घा भर ज्या और बोल का कोनी भरै। दो आदमी कोई बात कह दी ना, वा फिर सहन कोनी होया करै। बाबू, या तो मान ली, कोई कह दे सहन ना होया करे, पर अपणे बाळक पे विश्वास होणा चाहिए। दूसरे की थम जब मानोगे, जब थमनै थोड़ा घणा शक लागेगा, अर नहीं तो 70 कुत्ते भौंकें गाळां में, किस किस की सुण के चालोगे थम? सुणन की बात कोनी बेटा, मैं तो देख ऊं बताऊं हूँ तन्नै, बाकी मैं कोई कमी थोड़ी बताऊं हूँ। अक भाई, उड़ै सी खड़ी थी या उड़ै यो काम हो गया, इस तरह की बात कोनी। मैं तो ऊं कहूँ हूँ, अक थोड़ा गाळ में बाळक हांडदा भूंडा लाग्या करै। कोई नी बाबू, आगे तै ध्यान राखूंगी, ना चिंता करो थम, कोई शिकायत का मौका ना मिले थमनै। हाँ, बस मैं यही चाहूँ हूँ, कोई शिकायत का मौका नहीं मिले बस। ना, क्यों? ना। तड़के कोई न्यू नहीं कह दे, अक छोरा तो बारणे रह है, अर बहू हांडी जा सै आड़ै गाळां में। ना, मैं भी समझूं बाबू, अर या दुनिया चीज ए इसी है। ठीक है बाबू, मैं जा आऊं, थम कर ल्यो आराम। ठीक सै बेटा, जा आ, मैं यो पाणी पी के ना और कर लूंगा आराम। जा आओगी ले, मंदिर में जाके आओ और परमात्मा का नाम लिया जाए, उतना ही अच्छा, बढ़िया है। और सोनू भाई, क्या हाल चाल है? अरे सुणा दे रे, क्या हाल है? बढ़िया भाई। ड्यूटी पर तै आया है? हाँ, ड्यूटी पर तै आया है यार। और तबीयत पाणी ठीक सै? ठीक सै। कै दिन तै आया है? कई बार सांझ नै आ जाऊँ हूँ भाई, नहीं तो 2 दिन भी लाग जा, 4 दिन भी लाग जा। प्राइवेट नौकरी आ, तन्नै बेरा है। भाभी उरे है, गाम जा री? ना, घरां ए है। अच्छा। के बात है, कौन सी दुनिया में रहण लग गया रे? मैं तो ये खेती क्यारी का तन्नै बेरा है, तोड़ी तप्पा ढक्या। भाई, जिद कह्या करता था ना, पढ़ ले रे, ये वो यार बीरान। तो के या जरूरी थोड़ी है यार, पढ़े लिखे नै सब नै नौकरी मिले। यार, मैं +2 कर रहा हूँ, कंपनी में ठीक सै, जुगाड़। यार, आईटीआई कर ली, और मैं भाई बीए ग्रेजुएशन के चक्कर में पड़्या रह्या। फिर हो गया कामयाब? भाई, किस्मत की बात होवै है। किस्मत की, किस्मत बनाणी भी अपणे हाथ में हो सै। या तो सही। फिर? ये यार, खेती करणिया भी तो कोई कोनी, छोटनिया भाई। भाई, खेती तो न्यू यार, ठेके नै दे दे, आधे नै दे दे, चालदा रह न्यू ए काम। दाणे दूणे काढ लिए? दाणे दूणे तो काढ लिए। कितने के हो गए? 50 एक बोरी गेहूं की होगी, 20 एक बोरी सरसमड़ी की होगी। लिकड़ गया खर्चा पाणी बढ़िया? खर्चा पाणी तो लिकड़ गया। अच्छा, मन्नै न्यू जिक्रा सुण्या था, तम 2 किल्ला में देसी खाद के गेहूं बोए थे? हाँ, बोए थे। फिर यार, हमनै भी दे दे दो चार बोरी। भाई, पाँच सात एक बोरी बच रही है देसी खाद की, तो भाई बेशक ले जा। भाई, पाँच सात ताईं कोनी मन्नै जरूरत, मन्नै तो डेढ़ दो बोरी दे दिए, डेढ़ आदमी सां घर में। या तो सही है भाई, ले लिए और के। न्यू है यार, आजकल खाण पीण तो रहा। या तो सही। तन्नै बेरा ए सै, सबके में न्यू तो अपणे भी होए हैं बढ़िया गेहूं। मैं तो मंडी में टपा दिए सारे। सही, आजकल खाद कूद गेर के जहर हो गया है। ये बता न्यू है, मेहनती है काका, मेहनती है। तो हमें बोई लियो हो भाई, कोई बोवै अपणा काम है। ना, कौन बोवै? क्यों, सब नै चाहिए बहन चो अच्छी इतनी लंबी बाल हो, खर्चा ना लागे किमे भी। देसी खाद में पैदावार भी तो कम होवै है। जमींदार नै सब किमे न्यू चाहवै कि एक बार में सब किमे म्हारा ही हो जाए। एक बात बता, फिर खाण में कितना टेस्ट बैठै है? या तो सही, पहला आदमी बाजरा खांदा, ऊँट नै एक मुक्का में बैठा दिया करदा। इब आला ऊँट आदमी नै बैठा दे है। अच्छा, न्यू बता, काका ठीक सै के? हाँ, ठीक सै भाई। दवाई पाणी चल रहा है? सही। सेवा कर यार, बूढ़ा आदमी है, देख। या तो सही भाई, माँ बाप की सेवा करेड़ी। किते ब्याह आली सल्ले बैठी? ब्याह आली तो भाई कोनी बैठी सल्ले। भाभी नै कही थी, मैं कह जिक्रा, भाभी नै। भाभी भी यार के करे, वा भी एक केस है। या तो। फिर? वा कहे थी, बोली, मेरी मौसी का छोरी। किमे आजकल बेरा के जमींदार का छोरी दे दे कटरा। हाँ, या तो सही भाई। हाँ, नौकरी लाग रहा हो ना, जब दी दे दी। हाँ। फिर? आजकल है ना, नौकरी नै ब्याह है, फिर? कुंवारा कोनी ब्याहंदे। वो जिद, यो तो जिक्रा हो रहा है। अरे, इब न्यू बता, इब तेरी उम्र जागी लिकड़। फिर कौन ब्याह होगा तन्नै? या तो सही भाई, राम रुखाळी ही म्हारी तो। राम रुखाळी के करेगा? रिश्तेदारी में जिक्रा छेड़ो किते। छेड़ राख्या है, सब ये न्यू। छेड़ को राख्या, फिर तन्नै मोल की लेणी पड़ेगी। बताए दिए तेरे तै बात। हथियार सै। आजा, भाई नै चा प्याऊंगा, चल। घरां बैठा ही उरा गाम में के। भाई, मेरे तो काम याद आ गयो, एक दो बोरी तो तेरी रख दूंगा अर तीन बोरी कोई राजस्थानी आ, वो ले जा भाई, उसने दे दूंगा। ठीक सै, बस सांझ नै मार लिए चक्कर। सांझ नै मार रहा हूँ। ठीक। कई दिन हो गए, खावां पीवांगे यार। अरे आखिरी सनक सै या। अरे तो बेड़ा पार कर दिए। अरे बाबू रा सही कहा कर दिया, कौन सै टूणा करण लाग री सै, देखूं पहले तो आज। अरे, के कर रहे हो? थाम रे। मैं तो ठीक सूं, यो के करण लाग रही है तू? कुछ ना, वो के कर रहा है? ये भी झूठ बोलण लाग रही। हैं? हाँ, छोड़ दे, दर्द हो रहा। ना, उस दिन के सफाई तारे दी तू? ये थोबड़ा नै उघाड़ ले, बुरा कोई कोनी, तन्नै इतनी शर्म आवे। के कह दी तू उस दिन? तो के कर दिया ऐसा? बुड्ढी टूणा करे सै। अरे यो तू के करण लाग रही है? ना। तो बात तो सुन लो। क्या ही कमी है अपने? अपने क्या की कमी कोना। फिर? घर नै चलो, मैं सारे बता दूंगी। घर नै कोनी, थारे घर नै जा। मेरे घर में तेरी कोई जगह कोनी। किसी बोली बात करण लाग रहे हो, पहले बात तो सुन लिया करो। हाँ, ले बात बता, तू के बताणा चाहे है, बोल। चल, तेरे तो शर्म है कोनी, घर कान्नी हो ले। चल, शर्म कोनी आंदी। छोड़ दो तो। मर जा तू, बहुत अच्छे काम करे हैं तन्नै। मर ले भीतर नै, क्यों नाक कटा रखी मेरी? चलण लाग रही। अरे बता, के बात सै? तो के है रे? बुझ ले बाबू, तै कह था ना। हाँ। अब कौन सा अपना चुराहे पै संदक लगावै सै, या है वा, किसनै मारेगी या? या है? हाँ। अरे, ये तो मंदिर में गई थी। मंदिर इसका चुराहा है सै, ओड़ै संदक लाग रही लगाण। अरे, घंटे के पहले तो मन्नै कह के गई थी, बाबू, मैं मंदिर में सत्संग में जाऊँ। बोल जाए बे। बाबू, मैं संदक लाण गई थी। सुन ले। ए बेटी, अपने क्यां की कमी है? क्या नाम की संदक लगाण गई थी तू? अपने नाम की ना लाण गई बाबू, वो मेरे भाई के बालक ना होंदे ना, तो किसे नै बताई थी, तो उनके नाम की। पर बालक उनके कोनी होंदे, तू संदक लगांदी हांडै, वे लगावैं। वाह बेटी, मान गया। तो थमनै बेरा है, भाभी का दिल कमजोर सै। तेरा है दिल। तो कोई लगा दो। मैं तो बताऊं तन्नै, इन टूण्यां तै बालक कोनी होवै। डॉक्टरी इलाज कराओ किमे। यो सलाह देणिया कौन है इसा? हैं? या बेटी किसका धक्का चढ़ी है ये? बाबू, नाज खावै सै या, गोबर कोन खांदी, इसमें समझ कोनी। समझ सारी है। फिर? मन्नै के बेरा, उस दिन भी फेर आए थी। तो कै दिन तै चाल रहा है यो काम है? या सातवीं संदक थी। सुन ले बाबू, नाक कटाओगी, आ काम बसण जोगा कोन छोड़े। तो इसमें गलत के है? इब भी घणी बोल रहा है। तो गलत के सै? बेटा, कोई बात नहीं। बाबू, इसका भाई धोरै फोन कर दे। मैं कोन राखूं इसनै। बालक सै। अरे बालक सै, बालक कन गलती हो जाया करे, फिर हाथ कोन ठाया करे, फिर भी घर की इज्जत सै यार। इब भी सेम ही बोल रहा है बाबू, भली इसमें के वो सै। सुन ले इसकी बात, इब भी गलती कोन मानना यार। अरे सुणन लाग रहा हूँ, फिर मैं कौन से कुआं में पड़ूं? बाबू, थाम क्यों कुआं में पड़ो? अर गलती तो मेरी है, उनकी आफत मैं मोल ले फिरूं, मेरा घर उजड़न लाग रहा। अर मैं भाभी नै कह देंदी, अर भाभी के बस की ना थी, तो माँ धर आंदी। ठीक है, तो कोई बात कोनी, घर की घर में रहेगी। आज तो सोनू नै देखी है, अर गेल नै मन्नै देखी थी, अर गाम का जो और देखे तो के कह आप ही ना, कोई जीवन का राह कोन था। अर तू के कहे है, मेरी माँ कर आंदी, उननै भी समझा, तेरा भाई नै, तेरी भाभी नै, संदकां तै बालक कोनी होवै, कोई डॉक्टरी इलाज कराओ, के कमी सै, अर भगवान देगा जी तो होगा बालक। उन्नै सलाह दे, रोहतक पीजीआई ले जा, उड़ै बढ़िया डॉक्टर आ रही है, लेडीज। ठीक सै बाबू, आगे कोन्या करूँ इसा काम। ठीक सै बेटा। माँ तै भी कह दूंगी फोन कर। मन्नै आज पाछै जै ये काम करदी पागी है ना, तेरा घरां रहिए बस। ना, ना, किसी बात करो, घरां रहिए, घरां रह के काम चाल है, घर तो उरे तो बसेगा। वो इब तन्नै देखणा है। ना, जो कहोगे वो ही करूंगी मैं, इसा कुछ ना करूं। बहू के समझ में आ गई, और कर दे माफ। धर दे इस गिलास नै। ठीक सै, बैठ जाओ। हाँ, किन गिलास? चा ल्याऊं बना कर। सै। प्या दी तन्नै चा। चलो, घर की घर में बात दब गई। बाबू, बेइज्जती वाली बात थी। नाक कट जा रे। फिर? डूब के मरना पड़े रे। बेरा ना, वो ठीक के कही किसी नै, लुगाई का बुद्धि होंदी है कोनी। अरे जिद्दे तो कह, लुगाई को गुद्दी पाछे मत हो। फिर चलो कोई बात नहीं, ठीक सै, छोड़ इस जिक्र नै, नहीं डोलियां कभी कान और सुने, और सुने।